काट के जमीन में गिराथे। अरे, इही तो जरासंध के प्रथम चौकीदार हे। हाँ, भगवान बिहारी भीमसेन अउ अर्जुन ल कथे, इही तो प्रथम जरासंध के चौकीदार हे। अलग-अलग हाड़ा मन झूलत हे, हाँ। लेकिन बड़का बड़का नंगारा जरासंध के एक कमरा में हवे। हाँ। अरे कोई शत्रु ये देश में चढ़ाई करथे अर्जुन। हाँ। अरे शत्रु ला दोनों हाड़ा कोनो देख डरथे। हाँ। अरे आपस में टकराथे अर्जुन, त ओती नंगारा ह बाजथे, तेकर माध्यम से राजा जरासंध ला पता चल जाथे कि मोर देश में कोई शत्रु चढ़ाई करे हे। हाँ। भगवान बिहारी के गोठ ल सुन के राजी भैया, हाँ। अर्जुन रात दिन निकाले पहरा से बान अउ चढ़ाए धनुष में अउ ताक के, कइसे गा बने सुंदर बने, मारना जब लागे, मारना जब लागे, मारना जब लागे भाई। अर्जुन धीरे, अर्जुन धीरे, मारना जब लागे, मारना जब लागे, मारना जब लागे भाई। पोनी ला भगवान बिहारी देखिस त अर्जुन ला कथे, "अर्जुन, निकाल अग्नि बाण से ये कमरा के पोनी ला जला दे।" भगवान बिहारी के गोठ ला सुन के अर्जुन रहे तेन हा अग्नि बाण से निकालिस रागी भैया, अउ अग्नि बाण में सारी पोनी कमरा के भीतर रहे तेन ला जला दिस। जला दिस। अउ सुंदर प्रकार के तीनों मूर्ति आगे डहर बढ़त रहे रागी भैया। ओतके बेरा सुंदर एक ठन गदही रहे, तेन हा आड़ काटत रहे। काटत रहे। अउ तीसरा नंबर के चौकीदार हे रागी भाई। हाँ। गदही आड़ काटत रहे, अउ तेमन ल देखिस त नरियाय ल धरत रहे, त भीमसेन दौड़बे करिस, त भगवान बिहारी देवकी नंदन कथे, कहे, "नहीं अर्जुन, एला मोर बर छोड़ दो।" अच्छा। अरे जइसने गदही मुंह ला उलोवत हे रागी भाई। अरे भगवान बिहारी देवदत्त नाम के शंख ला वो गदही के मुंह में डारत हे। हाँ। अउ गदही रहे तेन सुंदर नरियाय ला धरिस रागी भैया, त सुंदर शंख के आवाज गुंजार करत हे, शंख के आवाज गुंजार। गुंजार करत हे, हाँ भाई। गदही नरियावे जरूर, लेकिन गदही नरियावे त शंख ओखर मुंह में खुसरे हे, त शंख के धुनी होवत रहे। हाँ। रागी भैया, मैं तोला पूछथंव, गदही तहूं देखेच नहीं। देखे हंव। गदही कइसना नरियाथे जानथस नहीं? नहीं जानंव। इही तो गोठ हे रागी भैया। हाँ भैया। भगवान बिहारी देवदत्त नाम के शंख ला मुंह में डारिस त शंख के धुनी होत रहे। जय हो। अउ तीनों मूर्ति आगू डहर कइसे भैया रे चलन लागे। रागी भैया, तीनों मूर्ति आगू डहर जात रहे, बड़ा भारी गेट रहे, भीमसेन आगू में रहे, 40 मन के गदा ल धरे। हाँ। अउ चौकीदार मन रखवारी करत रहे, तेमन ई दुआरी कोती आवत रहे, अउ भीमसेन रहे तेन गदा में दरवाजा के गेट ल टोरिस रागी भैया। हाँ भैया। अउ भीतरी डहर खुसरत रहे तीनों झन, चौकीदार मन के नजर पड़ गे। कथे, "अरे तैं कोन हस रे? अरे काकर आदर से तैं भीतरी कोती आवत हस रे, तैं कोन हस रे?" अइसने कहत रहे, भीमसेन कथे, "आव, आव," कहिस। हाँ। अउ चौकीदार मन मार पेलत आवत रहे। अरे भीमसेन के आगू में कोनो आवत हवे रागी भैया, उठाए थपरा भीमसेन एक झन के कनपट ल दिस, पांच हाथ फेंका। रागी भाई, हाँ भैया। पांच हाथ फेंकिस नहीं, तब अपन अपन जी के सब ल दर्द हे, दर्द हे। अपन अपन जी के सब ल प्रिय हे। हाँ। सबके देह अउ परम प्रिय स्वामी, अउ मारही मोहि अउ कुमार गगामी। का बताही भैया, जेन दिन मातेश्वरी जानकी के हनुमान जी पता लगाय ल गे रिहिस हवे, त ओला ब्रह्म फांस में बांध के रावण के बेटा मेघनाथ रावण के पास ले गे रिहिस। हाँ। रावण कथे, "कस रे बेंदरा, तैं काकर आदेश से मोर अशोक वाटिका ल उजारे हस, अउ मोर सेना मन ल मारे हस। हाँ। इही जगह हनुमान जी कहाथे, सबके देह अउ परम प्रिय स्वामी, अउ मारही मोहि अउ कुमार गगामी। महाराज, सबके देह अपन अपन बर सब ल प्रिय हे। अइसने वो राक्षस मन भीमसेन के थपरा परिस नहीं, अउ प्राण ल धर के, अउ कइसे भैया गा भागा। रागी भैया, हाँ भैया। प्राण ल बचा के माई पिल्ला भागे लगिन अउ चिल्लाए लगिन, भागो, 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 भैया, भागो, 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 भैया मोर, भागो, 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 भागो। रागी भैया, हाँ भैया। भागो, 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 भागो। अच्छा। माई पिल्ला जरासंध ला खबर बताए खातिर बर जरासंध के पास पहुंचिस। हाँ। एती भगवान बिहारी देवकी नंदन एक हाथ ला भीमसेन के सिर में रखिस, दूसरा हाथ ला अर्जुन के सिर में रखिस। हाँ। अरे जइसने भगवान हाथ ला सिर में रखत हे रागी। हाँ। अरे भगवान के सिर में हाथ जाते ही दोनों झन साधु हो गे। हाँ। अरे बड़े बड़े जटा, भगवान बिहारी घलक अपन आप ला साधु के रूप बना लिस रागी भैया, साधु के रूप, तीनों मूर्ति साधु बन गे। हाँ भाई। तीनों झन तो साधु के रूप बनिस रागी भैया। हाँ। अउ भगवान बिहारी कथे, एती ले तो चौकीदार मन ओ जरासंध ला खबर बताए ला जाथे। अच्छा। तो हमन एती ले चल देथन। हाँ। भगवान बिहारी अर्जुन भीम ला दोनों झन साधु बना के तीनों मूर्ति जरासंध के पाछू डहर ले जाके। हाँ। अउ जाके जरासंध के पाछू में खड़े रहे। अच्छा। अब एती ले चौकीदार बने कथे, महाराज, महाराज, महाराज। हाँ। जरासंध कथे, का खबर लाए हव रे चौकीदार हो कहिस। हाँ। चौकीदार मन के नजर ह एती साधु मन ऊपर परिस। अउ साधु मन ल देखिस त मुंह में नहीं गोठिया सके, लेकिन हाथ के इशारा में, महाराज, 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 अंगरी ल टांगे, अउ अंगरी ल टांगत देखिस जरासंध नहीं, अउ पलट के देखिस त, अरे तीने साधु का करेगा, तीने साधु का जेला राजा का देखना लागे। रागी भैया, हाँ भैया। जरासंध पाछू डहर ला पलट के देखिस त तीन साधु ओखर पाछू में खड़े। अच्छा। तीन साधु ला पाछू में खड़े देखिस त जरासंध हाथ जोड़ के। हाँ। रागी भैया, राजा जरासंध आदेश दिस। हाँ। अरे, तीन साधु भिक्षा के लिए हमर दरवाजा में पहुंचे हे। पहुंचे हे। खजाना से लाओ, अउ ये साधु मन ला विदा करो कहिस। हाँ। जरासंध के गोठ ल सुन के भगवान बिहारी कथे, कहे जरासंध, हमन अइसना खजाना के दान लेवइया साधु नोहन गा। हमन खजाना के दान लेवइया नोहन राजा, खजाना के दान लेवइया नोहन। नोहन। हाँ। भगवान बिहारी के गोठ ल सुन के जरासंध कथे, कहे महाराज, त तुंहर का मन में हे, उही ला मांगो, मन इच्छा बर मांग लो, मैं दे बर तैयार हूँ। तैयार हूँ, हाँ। जो भिक्षा मांगो, मैं वो दे बर तैयार हूँ, कहिस। ठीक। भगवान बिहारी देवकी नंदन कथे, कहे जरासंध, त देबे? हाँ महाराज देहूँ, मांग ले कहिस। देबे? हाँ महाराज मांग लेते हूँ। देबे? हाँ बेटा मांग ले कहिस। ठीक। रागी भैया। हाँ भैया। जरासंध ल तीन वचन भगवान बिहारी हरा लिस। हरा लिस, हाँ। भगवान बिहारी जरासंध ल कथे, कहे जरासंध, अरे तैं मोला लड़ाई के भिक्षा ला दे दे भैया। हाँ। मैं लड़ाई के भिक्षा ला तोर सो मांगत हूँ, मोला लड़ाई के भिक्षा ला दे दे। इस प्रकार से भगवान बिहारी जरासंध के आगू में गोठियावत। गोठियावत हे, हाँ भाई। लड़ाई के भिक्षा ला मांगिस त जरासंध बने गौर से देखिस। हाँ। अउ गौर से देखिस त अर्जुन के ए रस्सी के चिन्हा छाती में दिखिस रागी भैया। हाँ। काबर? पोहरा बांधे, ओखर रस्सी के, त्रिलोक के रस्सी के चिन्हा दिखत रहे। हाँ। जरासंध मन में अंदाजा लगाथे, ये मन कोई पर साधारण साधु नो हे, ये मन छलिया, ये मन तो कोनो मोला छत्री सही लागे। लागत हे। हाँ। हाथ जोड़ करके जरासंध भगवान बिहारी ल कथे, हे साधु महाराज, मैं तुमन ला वचन दे हंव, मन इच्छा मांगव कहिके, मैं दे बर दे हंव, लेकिन मोला तुमन साधु सही नहीं लागत। तुम्हर असली रूप के मोला दर्शन दे देतेव महाराज, तेकर बाद मैं तुमन ला भिक्षा ला दे दे हंव, भिक्षा ला दे दे हंव। दे दे हंव। हाँ भाई। रागी भैया। हाँ भैया। जरासंध के गोठ ल सुन के भगवान बिहारी अउ अर्जुन अउ भीमसेन एक एक बाजू खड़े रहय। दूनों झन के सिर में एक एक ठो हाथ ल रखिस भैया, अउ जइसने भगवान हाथ ल रखिस त अर्जुन अउ भीमसेन वाजिब असली रूप में आ गे। आ गे, हाँ। भगवान बिहारी घलक अपन असली रूप में प्रकट हो गे। ठीक। मोहन मुरारी, मोहन मुरारी ला देखना जब लागे, देखना जब लागे, देखना जब लागे भाई। बंसी वाला, बंसी वाला ला देखना जब लागे, देखना जब लागे, देखना जब लागे भाई। रागी भैया, हाँ भैया। भगवान बिहारी देवकी नंदन अउ भीमसेन अर्जुन अउ जरासंध देखिस नहीं। हाँ। अरे भगवान बिहारी ला कथे, कहे छलिया। हाँ। अरे ये दूनों झन बालक ला तैं मोर हाथ में मरवाए बर लाए हस। या, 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 या। अरे 17 बार ले तैं मोर तो रण ला छोड़ करके, 17 बार ले रण ला छोड़ के भागे तेरे छलिया, 17 बार ले। भागे हे, हाँ भाई। जरासंध भगवान कन्हैया ल कथे, अरे छलिया कृष्ण, मोर सो लड़ाई कर 17 बार ले रण ला छोड़ के भागे। हाँ। अउ आज ये लइका मन ला मोर सो, मोर हाथ में मरवाए बर लाने हस। ठीक। रागी भैया, अच्छा। उही दिन ले भगवान बिहारी के रण छोड़ना परे रिहिस। हाँ। भगवान बिहारी के गोठ ल सुन के जरासंध कथे, तैं तो मोर सो ले 17 बार रण ल छोड़ के भागे, तोर सो लड़िहौं का। भगवान बिहारी कथे, ए दूनों में के ल छांट ले। हाँ। भगवान बिहारी के गोठ ल सुन करके जरासंध मन में विचार करथे, रागी भाई, जे लइका तो निचट पतला दुबला हे, लइका ह मोर सो का सकही, एक मुटका नइ सहय। लेकिन महाबली भीमसेन ल देखिस त मार गोद गोद लड़ाए लागी भैया। हाँ भैया। जरासंध मन में अंदाजा लगाथे कि इही लइका संग में लड़ सकथों अउ दू चार मुटका ले ही सहि सकथों। अइसने कहिस रागी भैया। अउ जरासंध ह ओ लइका ल, भीमसेन ल चुन लिस। अब भीमसेन ल चुने के बाद में संझा हो गे रागी भैया। हाँ। अउ सांझ होइस त उंकर रहे के सुंदर विश्राम करे के जगह ठउर ठिकाना करिस। ठीक। अरे रात्रि के समय में सुंदर भोजन प्रसाद पावन करावत हे रागी। या, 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 या। अउ जा करके जरासंध ह उंकरे करा सुंदर प्रकार के चर्चा करत सुंदर बइठे रहे भैया, सुंदर बइठे। बइठे रहे, हाँ भाई। सुंदर भोजन प्रसाद पावन करे जरासंध, भगवान कृष्ण, अर्जुन, भीम, ए चारों मूर्ति बइठे अउ गोठियावत रहे। हाँ। अब एती कोतवाल के द्वारा डंका बजवा दिस। अच्छा। कि काल सुबह कन जरासंध अउ भीमसेन के लड़ाई होही। हाँ। अरे, नगर में डांडी पिटोइस रागी भैया, जब सुंदर मंच बनावत हे भाठा में लेके। हाँ। रात्रि के समय मंच बनिस। अरे, गांव के आसपास के गांव मन ला खबर चलिस रागी भैया के काली भीमसेन अउ जरासंध के लड़ाई प्रारंभ हो गे। हाँ। सुंदर रात्रि के समय विश्राम करिस रागी भैया, भोजन प्रसाद पावन करे, सुबह कन उठ के मैदान में गिस। हाँ। कटकटाए आदमी, आसपास के आदमी सकलाए, पूरा समाज घेरे हे। अउ भगवान बिहारी अउ अर्जुन दूनों झन बइठे, अउ भीमसेन अउ जरासंध मैदान में उतरत रहे। अरे दोनों के दोनों हाथ ला मिलावत हे मोर दादा। हाँ। अरे रण में उतरे के पहिली सुंदर सीना से सीना मिलावत हे जी। हाँ। अरे लड़ाई प्रारंभ करे के पहिली भगवान कृष्ण जरासंध ला कहत हवे, कहे जरासंध एक ठन तैं मोर गोठ ला सुन। लड़ाई होही, हाँ। त भीमसेन अउ तोर मल्ल युद्ध होही। अच्छा। भगवान बिहारी अइसे बोलत हे। हाँ। भगवान बिहारी के गोठ ला सुन के जरासंध स्वीकार करिस अउ दोनों रण में तैयार होइस राजी। हाँ भाई। अरे दोनों के दोनों लड़ाई करत हे। अरे एक दूसर के ऊपर सुंदर मुटका के मुटका प्रहार करत हे रागी भैया, मुटका से मुटका प्रहार करत हे, मुटका से मुटका प्रहार करत हे। हाँ। रागी भैया। हाँ भैया। समय इसने बीतत रहा है, भीमसेन अउ जरासंध के लड़ाई होवत, होवत, होवत 5 दिन बीत गे। अच्छा। लेकिन रात अउ दिन लड़ाई बंद नइ होइस। हाँ। भगवान बिहारी डहर ला लहुट के अउ भीमसेन कइसे रे देखा ना। रागी भैया, हाँ भैया। जब जरासंध के मुटका भीमसेन ला परत हे, एटम बम फटाका बरोबर फाय ले फूटे। हाँ। भीमसेन के पीठ ला परत तब कोंघर जाए, लेकिन भीमसेन के मुटका जरासंध ला परत तब वो जरासंध कोंघर जाए। कोंघर जाए। हाँ। 5 दिन के लड़ाई में रागी भैया भीमसेन भाई तन थर खा गे। हाँ। जरासंध के मुटका के मार ल देखे भगवान कन्हैया ल लहुट के देखत रहे। हाँ। रागी भैया, अइसने लड़त लड़त सातवां दिन होइस, अउ सातवां दिन होइस त भगवान बिहारी डहर ल देखिस नहीं, त भगवान बिहारी जान डरिस, अउ जानिस त ओ जगह कचरा परे रहय, तेन कचरा ल धरिस अउ दू फांकी चीर दिस, अउ चीर के फेंक दिस रागी भैया। हाँ भैया। भीमसेन ये गोठ ल देखिस, इशारा ल समझिस रागी भाई। हाँ। मन में कथे कन्हैया, ये ससत दिन तैं काबर लड़ाय कि हिल पहिली बता दे रहिते, काम पहिली बन जाय। बन जाएगी। हाँ। रागी भैया। हाँ भैया। महाबली भीमसेन अइसे दांव बदलिस रागी भैया। हाँ। अउ जरासंध के पैर ल पकड़िस। महाबली भीमे, महाबली भीमे, धरना जब लागे, धरना जब लागे, धरना जब लागे भाई। महाबली भीमे, महाबली भीमे, धरना जब लागे, धरना जब लागे, धरना जब लागे भाई। रागी भैया, महाबली भीमसेन एक ठन जरासंध के पैर ल धरिस अउ एक ठन ला गोड़ में खुंदिस। एक ठन पैर ला गोड़ में खुंदिस अउ एक ठन ला दोनों हाथ में जमा के धरिस अउ भीमसेन रहय तेन हा, भीमसेन उठाइस, उठा के दू फांकी जरासंध ला चीर दिस। अउ जरासंध ला चीरे के बाद एक डहर फेंक दिस। हाँ। त ककरो बुती कहीं काम बनथे न रागी भैया, त आदमी ला अहम हो जाथे, घमंड हो जाथे। हाँ। भगवान बिहारी अउ अर्जुन बइठे रहे अउ भीमसेन जरासंध ला दू फांकी चीर के भगवान डहर आवत रहे, त भीमसेन के रेंगना अलग-अलग हो गे। कभी अइसे रेंगय, त कभी अइसे रेंगय, त कभी मुंछे में तारे देवा। अरे मुंछ में ताव बतावत आवत हे, भगवान बिहारी अर्जुन ल कथे, अर्जुन, देखो भीमसेन ला। हाँ। जरासंध ला मार डरेंव कहिके मार ताव बतावत एखर रेंगई बदल गे। बदल गे हे। काबर? कोनो भी चीज आदमी के काम कहीं बनथे नहीं, त आदमी ल थोक न थोक अहम होथे। हाँ जी। कोनो ला ताकत के अहम होथे, त कोनो ला चीज के अहम होथे, त कोनो ला परिवार के अहम होथे। हाँ। अरे भाई, भीमसेन कथे मैं जरासंध ला मार डरेंव कहिके मार अटियावत रेंगत रहे। रागी भैया। हाँ भैया। भगवान अर्जुन डहर आवत रहे। जरासंध के दूनों ठन फाली उंडत उंडत आवत हे रागी भाई। अउ जरासंध के दूनों फाली आके एके में जाके चटकत हे। चटकत हे, हाँ। अउ जइसने दूनों फाली एके में जाके जुड़िस रागी भैया, अउ जरासंध भीमसेन के पाछू में दौड़िस, अउ दौड़ के कथे, "कचरा, काला मारे हस?" हाँ, हाँ। भीमसेन कहत रहय, "कन्हैया, मैं जरासंध ला मार के आवत हों," कहत रहय। धरे भुजा ला भीमसेन के जरासंध, अउ कथे, "अरे भीमसेन, तैं कोन ला मारे हस? कोन ला मारे हस?" अइसने जरासंध बोलिस रागी भैया, लहुट के भीमसेन पाछू डहर ला देखिस नहीं। हाँ। जरासंध के मुंह ला देखिस त भीमसेन अकबका गे। अरे दोनों के दोनों सुंदर लड़ाई फेर प्रारंभ करत हे रागी भाई। ये सारी माया भगवान कृष्ण के। अरे रण के मैदान में सुंदर दूनों वीर रहय, तेन सुंदर प्रकार के फिर युद्ध करत हवय, वोला वो धरत हे, वोला वो मारत हे, वोला वो मारत हे। हाँ भाई। दोनों के दोनों लड़ाई करत रहय रागी भैया। भगवान बिहारी भीमसेन देखिस त कचरा ल फेर चीरिस, अउ चीर के ये हाथ के ले एती, ये हाथ के ले एती। भगवान बिहारी के दशा ल देखिस महाबली भीमसेन, कथे, "इही ल पहिली बार बता दे रहिते मोला, अतका प्रयास करे नइ लगतिस।" अरे महाबली भीमसेन रहय तेन जरासंध ल दू फाली चीरत हे रागी भैया। अरे एक फाली माई हाथ के ला डेरी हाथ कोती फेंकत हे, अउ डेरी हाथ कोती के ला माई हाथ डहर सुंदर भीमसेन फेंकत हे रागी भाई, अलग-अलग दिशा में सुंदर फेंक। फेंकत हे, हाँ भाई। अलग-अलग दिशा में फेंकिस रागी भैया, अउ भीमसेन भगवान बिहारी के पास में पहुंचिस, त दूनों ठन फाली ह उंडत आवत रहय। भगवान बिहारी बइठे रहय। अरे दौड़ा जा करके धुर्रा के डकैर खींचत हे। अरे जइसे लइका मन घर घुंदिया खेलथे, धुर्रा ला सकेलथे रागी भैया, उस प्रकार से भगवान बिहारी देवकी नंदन रहय तेन म धुर्रा के आड़ ला बनावत हे, सुंदर डाड़ी बनावत हे, डाड़ी बनावत हे, हाँ भाई। भगवान बिहारी झट ले उठिस अउ धुर्रा के डाड़ी बनावत हे रागी भैया। एती फाली एती उंडत ए पार आगे, एती फाली एती उंडत ए पार ए पार आगे। वो धुर्रा के डार ले दूनों ठन फाली अलग-अलग होगे। हाँ। अरे भीमसेन के जय घोष होवत हे कि महाबली भीमसेन की जय हो। या, या, या। अरे अतका गोठ ला जरासंध के बेटा सहदेव सुनत हे रागी भाई। अरे हाथ ला जोड़े सहदेव रहय तेन दौड़त भगवान कृष्ण के सामने में आवत हे रागी भैया, भगवान बिहारी के आगू में गिड़गिड़ावत हे। गिड़गिड़ावत हे, हाँ भाई। कहे कन्हैया, मैं तोर से निवेदन करत हूँ, हाँ। मोला जीवन दान दे दे महाराज। मोर बाप के जगह में तैं मोला जीवन दान दे दे महाराज। मैं तोर से भीख मांगत हूँ, मोला जीवन दान दे दे, मोला जीवन दान दे दे। दान दे दे, हाँ भाई। सहदेव के गोठ ल सुन के भगवान मुरारी कथे, कहे सहदेव, कहे बेटा, वो कारागार के चाबी ल ला के 64 राजा कैद हे, ओला छोड़ा दे। हाँ। मैं तोला मारे बर नहीं आया रे, मैं तोला राज दे बर आया। आए हूँ। हाँ भाई। अरे मगध देश के राजा सही कहलाबे बेटा। हाँ। पर एक ठन मोरो गोठ ला सुन ले, वो कारागार के चाबी ला ला के ताला ला खोल ले। अरे 64 राजा वो कारागार में कैद बन के बंधा हे, तेला तैं ढीला कर दे, ओला छोड़ दे, ओला निवारण कर दे, ओला पवित्र कर दे। पवित्र कर दे। हाँ भाई। भगवान बिहारी के गोठ ल सुने सहदेव रहय तेन सुंदर कारागार के चाबी ल लाने भैया। हाँ। अउ ला के भगवान बिहारी के साथ में, अरे चला चला वो भैया। भीमसेन अउ सहदेव, जरासंध के बेटा सहदेव, ये चारों मूर्ति जाकर के कारागार के ताला ल खोले। अरे 64 राजा सुंदर कारागार ले निकलत हे। अउ एती महाबली भीमसेन के जय घोष होवत हे। हाँ। अरे पांचों भाई पांडवा की जय हो भैया, महाबली भीमसेन की जय हो। जय हो। अरे इस प्रकार से जय जयकार करत 64 राजा सुंदर कारागार ले निकलत हे, कारागार ले निकलत हे, कारागार ले निकलत हे। हाँ भाई। महाबली भीमसेन के जय घोष होवत हे राजू भैया, हाँ। जय जयकार होवत हे। लेकिन भगवान बिहारी न्योता देवत हे। हाँ। अरे 64 राजा ला न्योता देवत हे राजू भैया। ये राजा धर्मराज के भाई अर्जुन अउ भीमसेन हरे, एमन राजसूय यज्ञ करत हे, तेखर न्योता ला तुमन स्वीकार कर लो। हाँ। अउ राजसूय यज्ञ में जैसन तुहर से बनही वैसन धर के तुमन गा आई गा। रागी भैया। हाँ भैया। रागी भैया, भगवान बिहारी इसने निमंत्रण दिस, हाथ जोड़ करके स्वीकार करिस, सहदेव ल कथे, कहे बेटा न्योता में आ। महाराज मैं जरूर आहूँ, महाराज न्योता में, निमंत्रण में जरूर आहूँ। अइसने कहत रहे रागी भैया, अउ सुंदर रस्ता में रेंगत रहे। हाँ। अरे एहि विधि कछुक दिवस भय बीती सिया रामा। एहि विधि कछुक दिवस भय बीती सिया रामा। सुनहु खगेश ज्ञान गुन नीति सिया रामा। सुनहु खगेश ज्ञान गुन नीति सिया रामा। अरे समय इसने बीतत रहे, अर्जुन अउ भीमसेन भगवान बिहारी घरे आवत रहे, लेकिन एती भगवान बिहारी ला अर्जुन अउ भीमसेन पूछत रहे, कस महाराज, ए जरासंध के गोठ कइसन अइसन ताकत हे? हाँ। कइसन ढंग से एखर जरासंध एखर नाम परिस महाराज, एखरे बारे में ते सुंदर हमन ला बता देते, गोठिया देते। गोठिया देते। हाँ। रागी भैया। हाँ भैया। भगवान बिहारी कथे, कहे अर्जुन भीमसेन, चलो पहिली घर तो जा ले। अच्छा। घर में जाके सुंदर बैठ के चर्चा ल कर लेबो। हाँ। रागी भैया। हाँ भैया। भगवान बिहारी अर्जुन अउ भीमसेन दोनों झन इंद्रप्रस्थ में पहुंचिस रागी भैया, अउ इंद्रप्रस्थ में पहुंचिस त राजा धर्मराज ला पता चलिस के जरासंध के वध होगे, 64 राजा कारागार ले मुक्त होगे। हाँ। तब भगवान बिहारी कथे कर, बड़े भैया, अब तैं मोला छुट्टी दे दे। हाँ। काबर? बड़ दिन होगे महूँ ला हस्तिनापुर इंद्रप्रस्थ ले आए। हाँ। इंद्रप्रस्थ में आए मोला बहुत दिन होगे। मोला द्वारिका जाना है, बहुत जरूरी है। भगवान बिहारी नाथ द्वारिका गिस रागी भैया, अउ एती सुंदर प्रकार के पांचों भाई पंडवा बइठे हे अउ मन में विचार करत हे। अब राजसूय यज्ञ ल तो करे च लागही, लेकिन न्योता घलक दे लागही। दे लागही। हाँ। अरे राजा धर्मराज सुंदर न्योता दे बर चारों भाई ला कहत हे रागी भाई। हाँ। कहे अर्जुन, तैं भगवान बिहारी ला पहिली न्योता दे करके तोर ससुरार डहर चल देबे रे भैया, तोर ससुरार डहर ले न्योता देवत सुंदर तैं आ। आ जबे, हाँ। नकुल ल कथे, नकुल तहूँ जा तोर ससुरार कती न्योता देवा। हाँ। छोटे भाई सहदेव ल घलक कथे, सहदेव, तहूँ जा रे भैया, तोर ससुरार डहर ले न्योता देवत तहूँ सुंदर आ जाबे। भीमसेन ल कथे, भीमसेन तहूँ तोर ससुरार डहर जा रे भाई, ससुरार डहर न्योता देवत आ जाबे। रागी भैया। हाँ भैया। अइसने कहिस तब आखिरी में सहदेव ल कथे, सहदेव, तैं तोर ससुरार डहर ले न्योता देवत आबे भैया। हाँ। मोरो ससुरार डहर ले न्योता दे देबे। ठीक। अरे उही रस्ता ले तैं लहुटबे रे सहदेव, त मोरो ससुरार ला न्योता दे देबे रे भाई, मोरो ससुरार ला न्योता दे देबे। अरे जावा, जावा।